ज़्यादा हो गए जितना कि बता नहीं सकूँ। अब एकर से ज़्यादा नहीं बोलों मैं ह। ओकर वजह से ना हमन एक ठो स्टोरी लगा सकेन, ना एक ठो स्टेटस लगा सकेन, ना कोई ला, काय? कहाँ जात हस? कहाँ जाबो यार, तीजा जाबो। हाँ ना, आज करू भात हे, करू भात हे आज। हाँ, करू भात हे। शकल दिखा। करू भात हे। होशियार चल। करू भात के दिन जाते त तोर अभी करूच करू निकलतिस। करूच करू निकलतिस। संगवारी हो, 4 दिन पहिली जात हे, तभो ले कम लगत हे ना। झूठ नहीं बोले कर ज्यादा। का झूठ नहीं बोलों? देखो संगवारी हो, सब साड़ी मन ला जोरत हे। सुन ना। काय? का करत हस दीदी? अरे साड़ी मन निकालथों यार, निकलत नहीं हे। सब नया नया साड़ी सब ला धरहूँ। ऐसे लगते हैं। लायचा वायचा मन ला कब पहिनबे, ले जा। लायचा, चल। सब नया लग रहा है। तो नया साड़ी है तो नया नहीं लगेगा? मन में लड्डू फूटा है? हैं? देखो संगवारी हो, तीजा जाए खुशी एकर। ए, इधर उधर नहीं करना। चल। जल्दी आ जा बे। संगवारी हो, मैं हा तो करू भात के एक दिन पहले जात हूँ, बोले तो संडे के दिन जात हूँ, सोमवार के करू बोले तो, बोले तो। बोले तो, अउ आप मन हा कोन कोन दिन गे हो, तेला कमेंट करके बताहू मोला ना। ये बोलथे चले जा अइसे करके, लेकिन मोर सिलाई के नाम से ना अटक जथंव। अब ये बार तो मोर भी तबीयत खराब, एकर भी तबीयत खराब, अउ माँ के भी तबीयत खराब, ओकर वजह से अउ ज्यादा लेट होइस हे, तभी तक के वहाँ नजर आते हैं। एला हो गे हाई फाई अउ मोला हो गे टाई फाई। त चलो संगवारी हो, अबे जात हे, एकर जोरन ओरन जोरान दो, ओकर बाद फिर मैं आप मन ल दिखात हूँ। हैं? हो गया, हो गया। चल फिर। तब काबर पानी वानी पियत हस? उहें जाके नहीं पीतेस? त संगवारी, एकर बैग वैग दे जोरा गे हे, बैग अउ एक ठो झोला, अउ ये दू ठन अउ हे। चल। हाँ। अतना खुश हस मतलब ते? त कैसे? जाए बर। चल ना त धर ना बैग मन। माई मइके जाए बर कोन खुश नहीं रही? ते धर ना, गरू हे। धर के तो आ यहाँ तक। ये ले रख दे, रख, कोई नहीं रख। खांसी आ गई। त संगवारी हो, फाइनली अब एला खेदार के आत हों मैं ह, उहाँ तक ले, एकर मइके तक ले। चल। हाँ, अब पाँव पड़ रहे हैं, नहीं पड़ी सीख मत कहिए। पाँव पड़ रहे, त वीडियो में तो नहीं लिहस। हाँ। त मैं ह पहिली परे होते हैं, बाद में आहस। तो चलो संगवारी हो, एला छोड़ के आथन अउ वहाँ जाके देखथन अउ कोन कोन तीजा आहे। एक झन तो पहिली कुंडली मार के बैठे हो। तो संगवारी हो, फाइनली मोर जाए के बेरा होगे, मोर बहुत सुकून मिलिस हे। मैं आके बैठ गई हूँ कार में, काबर कि सामान थोड़ा ज्यादा हो गए रहिस, ओकर वजह से मुक्कू मन ला नहीं पाए, नहीं तो बैग में पकड़ते हूँ, मुक्कू मन ला पकड़तिस, लेकिन एक ठो थैला एक्स्ट्रा हो गए, काबर कि मोर सिलाई पूरा नहीं हो पाइस हे कंप्लीट, ओकर वजह से ना मोला लेके जात हूँ वहाँ करहूँ, अउ एकर हाथ में वापस भेज दूँ करके, मतलब कल भेजूँ, आज तो लेके जात हूँ। अउ हर बार पापा आथे ले बर, ले पापा आही या फिर मोर भाई आही या फिर जीजा आही, लेकिन मैं ककरो साथ नहीं जा पाऊँ। हर बार कोई ना कोई कारण होथे। आए बार आप मन ला मैं बता देथों संगवारी हो, पिछले ना 4 दिन से हमन इतना परेशान हन तबीयत के नाम से, इतना ज़्यादा, बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई रहिस हे। एक दिन अउ एक रात में तो मैं नहीं सोए हूँ ना वो नहीं सोए हूँ, अउ दो रात वो नहीं सोए, दो रात से ना ओकर बहुत ज़्यादा तबीयत खराब रहिस हे, इतना ज़्यादा तबीयत खराब रहिस कि मैं बता नहीं सकूँ। पोला के दिन हमन एक ठो अगरबत्ती नहीं जला पाहन घर में, इतना ज़्यादा सीरियस वाला माहौल हो गई रहिस हे, बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई रहिस ओकर। मोर थोड़ा ठीक हो गई रहिस हे, मोला ठीक भी लगत रहिस हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं बतात रहे हूँ ना कि बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई रहिस करके, तो अभी खैर वही चलत हे मौसम ह, सर्दी बुखार वाला, तो वही हो गई रहिस हे। पहली उहिच ला होइस हे, ओकर बाद माँ ला होइस हे, फिर मोला होइस हे, फिर ओला हो गए, तो एकर कुछ ज़्यादा ही हो गई रहिस हे। सर्दी बुखार खांसी मतलब इतना ज़्यादा हो गई रहिस ना कि बता नहीं सकूँ। अब एकर से ज़्यादा नहीं बोलों मैं ह। ओकर वजह से ना हमन एक ठो स्टोरी लगा सकेन, ना एक ठो स्टेटस लगा सकेन, ना कोई ला बधाई भी नहीं दे पाएन, हैप्पी पोला ऐसे टाइप के। तो बने रहो आप मन ह वीडियो में, ओहा ना मुक्कू ल लेके आवत हे, फिर दिखाता हूँ आप मन ला वहाँ पहुँचे के बाद। या रास्ता में गाड़ी खड़ा मोला बैठा दे हेवय, लाए बर गे, मोला थोड़ा अनकंफर्टेबल लगथे, सब तरफ से लॉक करके बैठे हूँ। हालांकि मैं अपने बस्ती हूँ, फिर भी मैं सब तरफ से लॉक करके बैठे हवं। आप मन ना संगवारी हो, थोड़ा सावधान होके रहो, काबर कि ना बहुत ज़्यादा हालत खराब हो जावत हे, सर्दी खांसी बुखार होवत हे त ठीक नहीं होते एक बार में। तो देखो आगे मोर मुक्कू मन ह, एला बोले हों एक बार रख ले, वो नहीं लेके जाओ इसे करके, तो नहीं रख सकों किथे। आप मन ह हमर मन के कोटना ल तो देख के पहचाने डरे हो कि हमर मन के तबीयत कैसे हे। आवाज से तो आप मन ल लगिच जाही, काबर कि पूरा सर्दी के नाम से गला एकदम बैठ। आज तो ये कुछ बोल भी पाथे, कल तो एकर मुंह से आवाज भी नहीं निकलत, कैसे? और एकर चेहरा बहुत ज्यादा मार खा गे हे। मोर तो कभी अगर मोर 15 दिन भी खाना नहीं दी ना कोई, तब भी मोर चेहरा मार नहीं खाए। अभी सर्दी खांसी बुखार होए करके ना आँख में थोड़ा ये हो गए, नहीं तो नहीं तो मोर चेहरा कभी मार नहीं खाए। चल मत बता, नवरात्रि के 9 दिन में दिख गे रिहिस, 15 दिन खाए नहीं दी। नहीं खा रहा था। अभी तो रे, एक दिन के बुखार में हुई। तब मोला फर्क पड़ जाथे, हम तो नहीं बोला, हम तो नहीं बोला था ना। लेकिन मोर उतना फर्क नहीं पड़ा है। अभी तोरे जितना मोरो तबीयत खराब नहीं, लेकिन बोला नहीं, फिर बोल नहीं बोला। तो बने रहो संगवारी, मैं बहुत सारा बोल रहा हूँ चप्पल चप्पल। तो मिलथन वहाँ पहुँचे के बाद। तो संगवारी हो, ओ मेर ना हमन रुके रहेन मोमोज ले बर, देख सकत हो। का लेबर? पिज्जा लेगा था, तही खाऊ लेगा था? यही खाऊ लेगा था। संगवारी हो, रोटी पीठा, पहिली के सियान मन ह, पहिली के तिजियारिन मन ह तीजा जाए त घर ले का बोलथे, भजिया, सुहारी, ये सब बना के ले गए। अब कहाँ, सब नंदा गे। मोमोज पकोड़ा। सब नंदा गे। अउ ये पिज्जा, का बोलथे, मोमोज, यही मन अब छा गे हे। काला कहिबे, मॉडर्न जमाना हे। त वैसने तिजहारिन मन तको मॉडल हो गए आजकल। वो मन ला पसंद है मोमोज, पिज्जा, यही सब। अभी संगवारी हो, गणेश भगवान लाए के तैयारी है। भीड़, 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 गणेश चतुर्थी की तैयारी है, एकर वजह से सब तरफ जाम, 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 एकदम ज्यादा रोड मन ह। देख सकते हो आप मन माहौल ला। बाकी लाइटिंग के एकदम कमी लगत हे यार मोला, खंभा लाइट मन नहीं जलत हे। खंभा लाइट मन नहीं जलत हे। ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये भीड़ बना के खड़ा है ना यहाँ पे। मूर्ति ये थी वही छोटे वाला, वही टाटा है इसमें, वही देखते हैं नान चुन। नहीं, वो तो है। हाँ, देख, मैं बोला ना, नान नान मूर्ति ला ही इतना धूमधाम से देखते कि रुमाल में। मस्त। अभी ना कहीं चलो, अच्छा भी करथे संगवारी हो, काबर के विसर्जन के दिन में ना कुछ ज्यादा ही माहौल बिगड़े हुए रहथे, ओकर वजह से ना पहली ले विसर्जन के दिन नहीं रे, स्थापना के दिन, जे दिन मेन रहथे। नहीं, वो दिन कुछ ज्यादा ही माहौल खराब रहथे। विसर्जन के दिन? हाँ, तेकर सेती ना डीजे धुमाल पहली ही बैन हो जाथे। अब अभी हो चुके हैं बैन। तो का बजत? हाँ, ये दे, वाह, हो गए, इतनी देखे इसका, लेकिन पता नहीं कैसे चलत हे, नहीं जानो, लेकिन मैं करवा दी है। परमिशन से बजात हे, कम आवाज में या अब एदे मेर के तो आ चुके हैं संगवारी हो, आप मन ला एक दिन दिखा, गणेश जी के वक्त देखे बर जाबो ना, तो दिखाऊंगी मैं। यहीं पे एकर सजावट होवत हे अंदर। स्टेज पे होवत हे बप्पा के, एक पहली आगे 19 तारीख को। बने रहो वीडियो में, मिलथन पहुँचे के बाद। वैसे पहुँच गए हैं ससुराल पारा। पहुँच गए हैं पारा में, घर पहुँचे के बाद मिलबो। तो संगवारी हो, फाइनली पहुँच चुके हैं ना मन। अब कदे हरे तो ना दिखा तो, लेकिन जगह खाली नहीं है इधर। तो बढ़वा दूंगा गाड़ी, बोल ना सरवा, थोड़ा सा पीछे कर देता हूँ, चल ना बोल देता हूँ। डिम्पल दौड़ के आज संगवारी हो। संगवारी हो, सबसे पहली मिलिस बिलाई टुरी। करिया म करिया। अब एला देखो, ए, एतिया, कोन हे घर में? तोर जीजा हे? जीजा हे का रे, जीजा हे? कि सरवन हे? बुला जल्दी। चल ना, त ते तो उतर। त कोनो आत नहीं त कैसे? वो तो तोल परघाए बर आही का? धुमाल लगा ना। हाँ, आवत ना, वो मेर पहुँचे, वही वाला रे का? हाँ। हाँ। कौन सा धुमाल आवत हे? ओ पीछे वाला गाड़ी ल हटात रे। गुड बेटी। संगवारी हमन पहुँच गए हन, बने रहो वीडियो में, मिलवाथन। सब झन से। संगवारी हो, ये आत हे अपन बहिनी ल तीजा लेके। देख, भुला गे रहिस ना, तब बनात हो, मैं बनात हो तो बनात हे। याद रहिस हे, लेकिन ते पहले से धरा देता, मैं भी ना देख, खाली रखे। ऐसे। खाली रखे रहे। अभी ऊपर लगे का धर के आते हैं। संगवारी हो, रात के बजे थे 8:30। मैं जानत रहे हो। तीजा मैं जानत रहे हो, तो डायलॉग नहीं छाड़ी। आप मन कमेंट करके हम आता है बोल। हम आता है। वो तो इसलिए चलते। लॉक करे हो रे गाड़ी ला? गाड़ी लॉक करे हो का? गाड़ी लॉक कर। कोन है इसे? ते कहाँ आ गे तेला बता। मैं आ गया फाइनली अपन ठी ठउर में। खांसत खांसत। खांसत खांसत पहुंच गया। संगवारी हो, तीजा है कि पाँव परत हे। नित नहीं परे हैं। परथे, परथे। त संगवारी हो, ते कैसे नहीं गया सो तीजा? एदे, एदे, एदे। हैं? काली भर। काली भर। जीजा तहूँ तीजा हस। हाँ। है? तबे सेम सेम पहिने हे गा। ए दे संगवारी, बिचारी काम बूता म लगे हे। नाइटी वाला बना। आजा 400 राजू। नहीं, पहली ओला खाओ, ठंडा हो जाए। अब डिम्पल ते का करत हे? जीजा। पकोड़ा खाऊं का दे? हाँ। इतना अच्छा शर्ट पहिने हस, नीचे में ढीला वाला बैगी जैसा पहिनते तब बाही दिखते। हाँ। बैगी नहीं रहिस ना मोर करा। ले ले एक ठन इसमें। कैसे लिप लिप कर रहा है रे मोबाइल? गोठिया बोल। का खात हस गा? भात खात हन संगवारी, तीजा आए हन त। कतना लबरा हे, देखो संगवारी हो, रोटी सब्जी खावत हे, भात खात हे। एमन का खात, तीनों महतारी बेटा? तुमन का खात हो? एक झना मार खाइसे, एक झना भात खावत हे। दोनों झन मिल के ओला खावत। अउ दोनों झन मिल के मोला खावत हे। हाँ। कैसे हम रहते हैं? अतका देर ले खाइस नहीं है, सबो ह खाड़ में मैं ओकर लिए नहीं, वो पनीर लेके हमरा से ले। वो पनीर। पनीर ला खाते हो? ओकर फेवरेट। शौक से खाती पनीर। अब मोर पीठ में रख दी, लाग देख। ले बेटा, पनीर। उसने संगवारी हो, देख मुक्कू करस्थानी। ये देखो। का खात हस मुक्कू? बेचारा के मुछा आगे, कैसे दिखत करिया करिया। ओके। शादी करबो ना रे तोरा? हैं? त संगवारी हो, गीता ला मैं आगे हूँ छोड़ के ओकर मायके में। तो अब वो आही तीजा मना के, ओकर बाद फिर नहीं, वीडियो तो आप मन ला मिलते रही संगवारी हो, काबर कि वो वहाँ से वीडियो बनाते रही अउ मैं यहाँ से बनाते रहूँ। तो अउ मैं जाते आते रहूँ ना, तो वीडियो आप मन ला मिलते रही कंटिन्यू, ब्लॉग भी, रील्स भी। तो वैसे अभी हमर मन के तबीयत खराब रहिसे, एकर वजह से वीडियो नहीं आत रहिसे दोनों झन के, ओकर भी तबीयत खराब रहिस, मोर भी रहिसे। एकर सेती हमर मन के भी थोड़ा सा चेहरा वगैरह भी मार खा गे हे, आवाज़ गला वगैरह भी बैठ गे हे। तो चलो मिलथन एक ठन नया वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।